बहुत ही खुशी और बहुत ही नम्है आदिवासी समाज, सरना समाज, सरना परिवार की बहुत ही खुशी की कत्था हिको। अख़ोर निमा की खुशी लग्गो। इन्ना नम्है समाज ता आलर बहुत जादे भटकाव की रस्ता नू केरका रहचर और कानुम रअनर, लेकिन अक्कुन बहुत दव ले नलख मना लगी रई। इन्ना उचडी पद्दा नू बहुत ही नेक और बहुत ही सहज भाव से घर वापसी मना लगी रई। इस घर वापसी नू पहान बाबा, पुजार बाबा, सुशील उराँव, अनिल उराँव और ई पहान पुजार होरमर की अगुवाई ती बहुत ही सहज और आसान तरीका से नम्है धर्म नू एकासे ओन्दरना चाही, एकासे नाम घर वापसी नन्ना चाही। अदिन थोड़ा सा नमा गे बदलाव नन्ते हुए बहुत ही बढ़िया भाव कमअर की इन्ना वापसी नन्ता लगी रअदम। आ मया गर ही नामे हिको जस्टिन कुजूर और आशा टोप्पो। कोबी रई, देखा बाबू, चाला कोबी हिको, ई चाला कोबी ती एम अम्म होओम और सिरा सीता नालेन ता जो नम्है पुरखर गही जो अम्म रई, इदिन मिलबार की एम अदिगही शुद्धिकरण ननोम और बढ़िया से परिछार की एम, मतलब घर वापसी ननोम। तो एरके एकासे लग्गी, एकासे सहज भाव से एम ननोम। अदिगही बाद नू जो नम्है पहले ता जो रीति रिवाज रहचा, आद पद्दा खेप्पा के हिसाब से आद मंजा केरा। अक्कु ईद नमा गे सहज भाव नना गे नाम ईद नना लगी रअदम। तो अक्कुन एम बढ़िया से जो पुजार बाबा रअस, आस गे नामे तुरु या ईस गे ख़ेक्खा तुरु एम होरमर बढ़िया से पूजा ननोम। और पूजा नंजका के बाद नू इस्तिकली अम्म होअर की कालोम। जय सरना, जय। हे चाला आयो, जय। हे चाला आयो, जय। हे सद्धर्मेस। एम इन्ना जस्टिन कुजूर और आशा टोप्पो गही नामे इन्ना एम प्रेम भाव से उचड़ी पद्दा नू आद नन्ना धर्म तरा केरका रहचर। इन्ना एम ई अम्मे गने बढ़िया से परछोम, ओन्तोम और परंपरा गही अनुसार शुद्धिकरण ननोम। नन्नन्ती पहले चाला कोबी नू बरअर की झंडा गड़ी और पूजा नना लगदम। पहान बाबस गही अगुवाई ती इदिन स्वीकार ननके चाला आयो, चाला आयो, चाला आयो। तुंदा, तीन बार तुंदा। मुंजा कच्चो। मला, मला। उचु, उचु। थोड़ा सा। तीन बेर। सिंदरी, सिंदरी। मल्ला नीचे। सिंदरी। तीखिल चा। अरे, रहा है। हाँ। और निमा गे हूँ थोड़ा प्रेरित मन्ना चाही और नमा समाज अक्कुन बहुत सारे आलर धर्म के प्रति अख़आ लगनर, जानकारी मना लगी रई, तो नमा गे हूँ समय के अनुसार थोड़ा सा परिवर्तन नन्ना चाही, ताकि नाम अख़ना बलना ती जो विचलित मंजकत केरकत, अदिन अक्कुन नमा गे समटा गे नन्ना चाही। तो अक्कुन इसन पहान बाबस पूजा नना लगी रअस, इयन्ती होरमर एम आशीर्वाद नेआ लगी रअदन कि सचमुच बढ़िया से नम्है जो शुद्धिकरण कार्यक्रम रई आद मनो और इस्तिकले पूजा नना की झंडा गाड़ी भी छोटा सा ननो चिओ, ताकि निमा गे अख़ना पड़रो कि इन्ना नम्है समाज ता जो कुँड़ुख़ भइयो रअनर आर अपना धर्म के प्रति आस्था, अपने समाज के प्रति आस्था होते हुए बहुत ही नेक और सुंदर भाव से नम्हन ख़ोंड़ना और समटाना की नलख। जय सरना, हे चाला आयो, हे सद्धर्मेस, हे आदिशक्ति, एम पुरखर गही नामे नरकी अम्मे चिआ लगदम, इदिन स्वीकार ननके और एम्है शुद्धिकरण बढ़िया से मनो अन्ने की चाला कोबिन्ता अम्मे नू शक्ति चिके। अदिन मल नड़ता झंडा। हाँ, पूजा मत। अइय्या, अइय्या। ताकि कि चाला आयो झंडा तो पूरा एड़पा में एक के बाद बेंजा भी रई, तो बेंजा नू हूँ पूरा कृपा नना के आशीर्वाद चिके और एंगा पूजा स्वीकार होना के पद्दा खेपा नू बढ़िया से सोच विचार और गोप मन्ना चाहिए और सरकार हूँ बढ़िया सोच विचार नना की बढ़िया मनोभाव चिके। सबसे बाहर अगर नहीं शक्ति नहीं है, भक्ति नहीं है, कृपा नहीं है, भगवान नहीं है, आशीर्वाद नहीं है, और इन्ना बेंजा भी रई और इन्ना शुद्धि करम भी रई, तो जो भी अख़ना बलता जो गलती खुद मंजा रई स्वीकार नना के और एमा और अच्छा हो। जय। ए धरती।